छठ परब के स्पेशल कदुआ ले जे भौजे अब चाचे। अरे ई केने से आ गेली? अजी कैसे है जी, बताओ ना जी। रुका ने भौजी, अगिया तो लगा दल कई छौड़ा हमर देहिया में। आय हो तोरा हमरा से कोई दुश्मनी हो की? अगर हो तो खुल के बता दे फरियाल बवा दे। आय हो हमें की कहलियो हो? हाँ हम अपन सब्जियां नहीं बेची। अरे हकला हबा तो अपन सब्जियां बेचमी तब जहाँ हम बेचबे वहीं आके बेचमी। आओ सब गाँव नहीं है। आजी काहे ले दोनों आपस में लड़ रहा को जी? दोनों अलग अलग अपन बेचो। अपन अपन की बेचिए भौजी? एकरा एक दिन के नहीं है, सब दिन हमरा से कंपटीशन करो है। और सब गाँव नहीं है जी, यह एगो गाँव है जहाँ हम जीवे वहीं पीछे पीछे ई साला अइतै। हाँ हाँ हमरा की पता हो, जिन माना वो ने हम जाइए तो अपन बेची तो थोड़ा डिस्टर्ब करबो तब। मारबो न हकला बात कोई न बचैतौ, अकले मारबो एकदम लाठी चलतो जय परी। हाँ हाँ हम देख लेबो। अब भौजी चाची आबो लाश लाश अब कदुआ। एने ओने के न ध्यान होला गईले, तोरा लागी ताजा हियो तोड़ के लहीले। 10 दिन के बसिया ताजा हो गेलै रे। हाँ हाँ ताजा। ध्यान भटकाबो नहीं करो भौजी लेट है, ओकरा से सस्ता हाथो हमर रेट है। हमर लेला भौजी। करो ना कंफ्यूज आज करना है यूज, काहे आपसे में लड़ो हो। ए भौजी हमरे लिया। नहीं नहीं हमर हमर लेला हमर लेला झगड़वा दोनों करो हो। हमर लेला हमर लेला झगड़वा दोनों करो हो। जे देबो सस्ता सुना ओकरे हम लेबो। सस्ता तो हम ही देबो। करो डिसाइड दोनों कैसे के देबो। हमर 20 रुपया जोड़ा है। पुराना कस्टमर हमर हको बिसाबासी, एक कदुआ हको एक कदम बासी। चला ले दूसरा बढ़िया करे। करो हो मन मानी नहीं तो हानि सब तनी, छठी मैया से डरो। हमर लेला भौजी। हमर लेला हमर लेला झगड़वा दोनों करो हो। हमर लेला हमर लेला झगड़वा दोनों करो हो। अजी लगो को तोनी दोनों के बेचे के मन नहीं हो, हम जाइए। ए भौजी की? अरे कने जा रहे हैं? रुकिए ना भौजी। तोर चक्कर में जे होले से होले सुनी न बे। हम की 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 का जो हम अपन कदुआ नहीं बेचे। बेचे के मन नहीं हको करो हो झमेलाबा, झूठे घुमाइले चलो हको जी ठेलावा। हम तो हर साल आते हैं भौजी। 4 कदुआ पर एगो दे ही देबो फ्री, 5 रुपया कम दिहाया बा हमरा भीरी। तो हमरा भी 10 रुपया कम दिया। विकी रोशन अमित से ऐसन बोला काहे ले जरो। हमर लेला हमर लेला हमर लेला हमर लेला झगड़वा दोनों करो हो। हमर लेला हमर लेला झगड़वा दोनों करो हो। अच्छा छोड़ा दोनों दूध पीस दे दा। माना तो करो पे कि मारियो 10 फट एकदम जय दुर्गा कर दियो। हे हे हाँ तोरा छोड़ देबो की? अरे जुगल जो तो ले ले आई एक बाल्टा गोबर ले ले जो नी फूफू के अब तैयार कर भाई। हम सोच रहा चाचा कि हर साल हमनी सब छठिया में इतना मेहनत करो ये, लेकिन कोई बात नहीं, छठ माता के काम है। लेकिन तनी सोचो चाचा कि मुखिया के हम सब काहे ले वोट दे के जीतैलिए है? कोई काम करो है। एगो छठियो घाट नहीं बनाबल चाहे। अरे की करमी बेटा, मुखिया सही रहते तो आज ई दिन देखती है। सही नहीं है चाचा, ओरा में गलती हमनियो सबके है। ओकरा कभी हम सब एहसास नहीं हो बेल दिलिया कि हमनी सब तोर साथ नहीं हो। चल हो अभी सब मिलके चलो ये मुखिया तर कि छठ घाट बनाओ, 4 दिन 5 दिन छठ पूजा में है, छठ घाट बनाओ और नहीं तो अगला बार तोर चुनाव में खटिया खड़ी हो जितो। हाँ चाचा अमितवा सही को है। रे बाले तू साथी रे? हाँ हो पूरा समर्थन में यो। अरे हम साथी है हो। जब सब साथे ही तो की दिक्कत, चल मुखिया तर चल चल चल। हाँ चल। ए मुखिया जी हो, ए मुखिया जी अजी घर है मोजी? अजी हाँ जी घरे में ही आई। के हको? अरे हमनी सब पूरा बिन देखलपुर ग्रामीण ही हो, बाहर निकलो न ताओ। प्रणाम मुखिया जी। हाँ जी की बात है? कैलो ने मुखिया जी? कौची नहीं कैलो। प्रणाम पहले तो जब मिलो लो हम बोलियो चाहे नहीं अपने 4 बार प्रणाम करो लो की चाचा? हाँ सही बोल रहा नहीं, जीतला पर भाव बढ़ जाए नहीं सबके। आजी ये सब छोड़ो, बात की है जी बताओ। बात की रहते मुखिया जी, 2 बार से लगातार मुखियाइन बन रहा हो, तनी सा लगलो कि छठ घाट बनवा दिए। कितना कष्ट से परवैतिन कुल अर्घ दे तो चलो को तनी का पता अपने तो चरमालवा पर बच्चा बना लो हा, ओकरे में दे दे हो अर्घ। आई जी सरकार हमनी के छठ घाट बनावे के फंड दे है तो कहाँ से दिए? अनर्गले बनो हो तो सब। अच्छा छठ घाट बनवे फंड नहीं दे नहीं चाचा? आई पचमहलवा घारा बनवे के फंड दे है सरकार। आए और जो महीने महीने कट्ठा 2 कट्ठा जमीन में पटना उना बादाम ले हो। इतना नहीं हो बेटवा बेटिया सबके कोटा में तब करो बेंगलोर में पढ़ाबो, उ पैसा कने सब है। है देखो ज्यादा दिमाग नहीं खराब करो, लेना है को तो 100-200 ला आ नहीं तो जा। छठ का फंड नहीं आया ऊपर से, खर्चा का हम दे अपना घर से। अरे इसमें नहीं मेरा कुछ है गलतिया। अब की चुनाव में पता चल। चुनाव जीत के देखाबो मुखिया जी, तोहर खिलाफ चाचा के खड़ा करबो। की चाचा? हाँ हो, एकदम जीत तय है तो। काल्हे से शुरू है छठ परब जी, साफ सफाई होते देवरु कब जी। काल्हे से शुरू है छठ परब जी, साफ सफाई होते देवरु कब जी। चंदा घरे घरे मांगल कर देबैया सटा, फंडू देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। फंडू देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। लेके कोदार जैबै नदिया किनारा रे, घाट बनैबै सभे यार रे। घाट बनैबै सभे यार रे। छठ कैलियै हम पहिले पहिल बार हो, कि नया फल फलहार हो। कदुआ ले अइबै हम भौजी तो बनै हो कदुआ भात। फंडू देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। फंडू देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। बाजा मंगबई बैलाइट लगबई, घाटे पे पंडाल बनैबै हे। घाटे पे पंडाल बनैबै हे। पहिले अरघ दिन ठेकुआ बनैबै हो, चलन गेहुआ पिसैबै हो। चिंटू राजा अमित आशिक दौरा लेके जैतै माँ। फंडू देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। फंडू देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। आई माई, सब कुछ हो गेलै, अभी ले पंडित जी नहीं अलखुन, मुड़नवा कैसे होतै? रुको नहीं मम्मी, अभी छोटुआ के पापा गेलखुन ना पंडित जी के बुलावे, अब आते होथिन। आई माई, पंडित जी के टांग टूंग के ले आ रहा है। की होलै पंडित जी के? प्रणाम पंडित जी, की होलै? आजी हो तो की ई सब रंगदारी करो, हम कहियो इस बार मुन्ना नहीं करेबो तो देखो टांग टूंग के लेलको हा, ऐसे होबो की? काहे गुस्सा रहलो पंडित जी, की घटलै बताहो ने, करबै पूरा? हाँ पंडित जी बताहो ने की घटलै। कहो की की घटलै? हमार सात खानदान के तो बाकी हो जी, तोर दादा के मुड़ना हमार बाबा करैलको, आ तोहर मुड़ना हमार बाबूजी करबैलको, तोर बाल बच्चा के मुड़ना अभी तोर पोता के मुड़ना करबा रहलियो, आज तक कुछ जानो यो की? ए पंडित जी जे होलै से होलै, अबरी जे उचित होतै तोहर मिल जतै, चिंता नहीं करो। अजी नहीं जी, अभी पहले लेबो ओकर बाद मुड़ना उड़ना करेबो। हे पंडित जी, पहले करवा देहो मुड़नवा, तोरा की चाही पहले तू बता देहो, सब पूरा होतो। अजी नहीं जी, हम नहीं करेबो मुड़ना, हम जाइयो। ई पाड़े काहे ले भाव खा है हमरा नहीं पता है, पूरा गांव घर में एके गो हइये है दुलरुआ पाड़े। अजी फुसुर फुसुर कौची बोलो जी, जे बोलो कको सुना के बोला। अजी कुछ नहीं बोल रहा खुन सरकार, करा देहो ना मुड़नवा। आज की हको पंडित जी बोलो परेशानी, आज नहीं मुड़नमा करैबो जजमानी। ऐसा काहे ले कैले हो पंडित जी? ए जी, अरे की हको पंडित जी बोलो परेशानी, अजी आज नहीं मुड़नमा करैबो जजमानी। आज कराहोन जी सब कुछ मिल तो छठ घाट बहोबो ने परेशान। नहीं बोलो, सुन के हमारे एकदम ब्लड प्रेशर हाई हो जा को। काहे पंडित जी बड़ी गुस्सा को तू कह रही हो कि बार देबै तो देबै, चिंता कोची करो, की मांगो खाली बोला। हाँ पंडित जी की मांगो हो खाली तू बोला, बस सब पूरा हो तो। अजी तो अनी सब के खाली बोलिए रहो को, आज तक कुछ दिलो आ सुना। पिछलो साल के बाकी हो बनी कुर्ता धोती लेबो जा जा आज पिछलो साल के बाकी हो बनी कुर्ता धोती लेबो जा जा। आई पंडित जी ऐसा चीज मांगला कि बाजार है कदा पर कुर्ता धोती के दुकान है तोरा खरीद के दिए, उ सब तो बाधे हम नहीं देबो। अजी नहीं जी लाबो हमार झोला चल लियो, बात के लफड़ा हम नहीं रखबो। ए पंडित जी टाइम बीतल जा रहा है, काहे लफड़ा कैले हो, चलो मुड़न करो। हे जजमानी देखा एक बार के बात नहीं है, ये हमार खानदाने से चलल आ रहा है, आज तक कुछ नहीं दिलखिन है सब। पक्का मना में देख के थकल हो एगो से वो ना देल हो, बाल बच्चे डलिया उठा के जल्दी घर गेल हो। आई पाड़े खेलबा तो न घेनी आल, पहले अच्छा से बोलो। मुड़ना के बाद करैबो पर पूजाई, कुर्ता धोती अबरी देबो पेन्हाई। फुसलाबो जी मन पसंद तो सर के देबो, देबो न रखल पुरान। अच्छा ठीक है तो कहो हो तो हम मान जाइयो, लेकिन धोखा नहीं करिया। आगे पंडित जी मान गेलखिन तो सब गीतिया गाही ने। बबुआ के मौसी हजमा तोरे दे बहुरे रे, हजमा तोरे दे बहुरे रे, हजमा ठीक से कटी है बबुआ के ए जजमानी रुको रुको रुको, ये सब देखिए ज्यादा हो रहा लो। आज की होले पंडित जी अब की होले गीतिया तो गाबेल रहो। काहे गाबे देबै जी? आई जी सब काम हम करेबै, मंत्र उंतर हम पढ़बै, मुड़न उड़न हम करबै भाई, अब बउआ के मौसी लउआ के मिलते। देख पाड़े हमर सामान में हेर फेर नहीं कर, नहीं तो देख तुरबा। अरे कि कोई पाड़े तोरे इतना हिम्मत के तो हमरा बोलमी, हमरा पर तो ई के हम तोरा पर ये रहना हुआ। आजी शांत रहो जी शांत रहो, दोनों अपने में काहे लड़े लगला? लड़िए नहीं जजमानी, ऐसा बात ये बोलो तो आनी सब। पिछलो साल के बाकी हो बाकी कुर्ता धोती लेबो जा जा, आज पिछलो साल के बाकी हो बाकी कुर्ता धोती लेबो जा जा। Music by Tinku Tufan. हमारा थकल हो अब की नाही थकैबो जी, आज 551 के बिना नाही पूजा करैबो जी। ले कुर्ता धोती के बाद नहीं इतना पैसा होगी। अपने हम तोहरा कर देबो खुश जी, निके सुखे रहे बाबू अमित पीयूष जी। धन दौलत घटो है नाही ब्राह्मण के कैला से दान। हाँ पाड़े सब तोरे दान कर दिए, खेत पथारे लिख दिए तोरा। आजी कुछ बोलो हो की जी? बोलो तो सुना के बोलो। नहीं पंडित जी हम कर सही कर तो। हम समझ गेली जजमान। अरे नौबा तो हंसो ही काहे ले? पिछलो साल के बाकी हो बाकी कुर्ता धोती लेबो जा जा, आज पिछलो साल के बाकी हो बाकी कुर्ता धोती लेबो जा जा। ए नौबा पंडित जी तो मन खुश कर दिलिए, तू कुछ नहीं लमा की? नहीं जजमान हमरा खाली बबुआ के मौसी दे दवन। फिर कोई बबुआ के मौसी हम कहने जीवन नौबा। अरे बेटा इतना देर काहे ला कैले ही रे, जल्दी से डलिया उठाओ, हमर बतिये ना कोई मानो है। अरे मैया कर लो तो सुनो ही नहीं बे, जल्दी से डलीबा उठाओ चल घाटा पर। अरे बाबूजी हम तो तैयारे नहीं है जी, देखो बाबूजी गलखिन अंदर रूमा में कौन लिपस्टिक काजर पाउडर लगा रखिन, 20 मिनट होले निकलियन रहलखिन, आखिन तम चलबे जी। अरे बेटा भौजी ऐसे नहीं निकलतौ, तनी कुछ गाही त निकलतौ जवाब देवे लगी। गाही अजी हाँ जी अमितवा, गाहू ने छठियों में अंतराक्षरी हो जाती। ए अमिता, इतना अच्छा मौका के काहे लगबैले ही, गाही ने। मेकअप मारी के जादी साजा भो साबरभो इतना ढेर ए भौजी। मेकअप मारी के जादी साजा भो साबरभो इतना ढेर ए भौजी। तबीत जाए तैयार घिया के मेरा ए भौजी। बीत जाए तैयार घिया के मेरा ए भौजी। बीत जाए तैयार घिया के मेरा ए भौजी। गावा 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 ए भौजी, जैसे गावा। हाँ तो सुनो, जाए खातिर छठ घाटे होई गेलिए हम हो तैयार ए देवरू। ए जाए खातिर छठ घाटे होई गेलिए हम हो तैयार ए देवरू। हाली डलवा धर अपना तू कपार ए देवरू। हाली डलवा धर अपना तू कपार ए देवरू। हाली डलवा धर अपना तू कपार ए देवरू। अजी देवर जी रस से ले, रस से, रस से गाओ। रहिया चहले में देख भोर के नजारा हो मन भावन लागो है। रहिया चहले में देख भोर के नजारा हो मन भावन लागो है। तगुंजे छठी माई के गीतिया बड़ी सोहावन लागो है। गुंजे छठी माई के गीतिया बड़ी सोहावन लागो है। गुंजे छठी माई के गीतिया बड़ी सोहावन लागो है। हंसे गावा ए भौजी हंसे। हाँ तो सुनो ने, हरे हरे केरावा के पातवा से फूटल किरनियाना। हरे हरे केरावा के पातवा से फूटल किरनियाना। त देवा सुतल हकिन जाने कौन निनियाना। देवा सुतल हाकिम जाने कौन निनियाना। देवा सुतल हाकिम जाने कौन निनियाना। ना से लो ए देवर जी ना से, अब नहीं आई तो अब हार मान ला। ऐसे काहे बोलो भौजी, सुनो ना से। नदी बीच खाड़ होके गैया के दूधवा से देहो अरघियाना। नदी बीच जाके भौजी गैया के दूधवा से देहो अरघियाना। सब दिन हंसत खेलत रहत भौजी तोहर भगियाना। सब दिन हंसत खेलत रहत भौजी तोहर भगियाना। सब दिन हंसत खेलत रहत भौजी तोहर भगियाना। बोला बोला छठी मैया की। ए कदुआ ले लो कदुआ, ए कदुआ ले लो कदुआ। अजी चाची अजी भौजी आवो जी ले ला 50 के जोड़ा, 50 के जोड़ा। एते महंगा जी? अजी भौजी तब परबो हम सस्ता खोजो हो। हेलो हेलो हेलो, देख बोलना है तो बोल, समझ गई ने। बिजनेस टाइम में फोन फान नहीं करवाए। अरे तब फोन कैले हुए एगो कामे से न रे, बिना मतलब के थोड़ो ना फोन कैले हुआ। अच्छा तो की बात हो बताओ। कैले ही सब्जी के खेती बतैल कोई मधुआ रे छौड़ा। आगे हम नहीं बाबूजी लगा दलखिन 4 कट्ठा में। कैले ही सब्जी के खेती बतैल कोई मधुआ रे छौड़ा, सखी मधुआ रे छौड़ा। मैया छठ करतई दे दी हे गो कदुआ रे छौड़ा, मैया छठ करतई दे दी हे गो कदुआ रे छौड़ा। रखले रहबौ तोरा ले तोड़ के भोरे गे छौरी। आगे सवेरे सवेरे आज यहाँ ताजा मिलता। रखले रहबौ तोरा ले तोड़ के भोरे गे छौरी, भोरे भोरे गे छौरी। बाकी कदुआ लेबे ले आबे पड़तौ तोरे गे छौरी, बाकी कदुआ लेबे ले आबे पड़तौ तोरे गे छौरी। बोल मंजूर हौने गे? अरे नहीं रे, हम नहीं आ पैबौ। भर पर बनाए हक छुट्टी रे छौड़ा, करे के है नी पपोती रे छौड़ा। गे छौरी जानो ही औ केतना तो कमासु तो हखिंगे, छठी मैया के नाम पे इतना नहीं तो झूठ बखिंगे। भेज देबो जैतो भैबा हमर लडुआ रे छौड़ा, जैतो लडुआ रे छौड़ा। मैया छठ करतई दे दी हे गो कदुआ रे छौड़ा, मैया छठ करतई दे दी हे गो कदुआ रे छौड़ा। ढेर दिन से छौरी ना अइले नजरावा, कदुए बहाने देखाई दे चेहरावा। कि लागो है लाज हमारा जाए में तोरा टोलावा रे, काहे ले जिद करो ही अमित आशिक रहुलावा रे। भले तू ले लिए सखी के अपना जोरे गे छौरी, हे गे जोरे गे छौरी। बाकी कदुआ लेबे ले आबे पड़तौ तोरे गे छौरी। मैया छठ करतई दे दी हे गो कदुआ रे छौड़ा। काल्हे से शुरू है छठ परब जी, साफ सफाई होते देवरु कब जी। काल्हे से शुरू है छठ परब जी, साफ सफाई होते देवरु कब जी। चंदा घरे घरे मांगल कर देबैया सटा, फंडू देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। फंडू देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। लेके कोदार जैबै नदिया किनारा रे, घाट बनैबै सभे यार रे। घाट बनैबै सभे यार रे। छठ कैलियै हम पहिले पहिल बार हो, कि नया फल फलहार हो। कदुआ ले अइबै हम भौजी तो बनै हो कदुआ भात। फंडू देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। फंडू देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। रंगबाई बैलाइट लगाबाई बई घाटे पे पंडाला बनाई बई हे। घाटे पे पंडाला बनाई बई हे। पहिले यारा दिन ठेकुआ बनाइबै हो, चलना गेहुआ पिसैबै हो। चिंटू राजा अमित आशिक दौरा लेके जैतै माँ, फंडू देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। फंडू देतै या ना देतै मुखिया भौजी बनैबै छठी घाट। सत घोड़ा रथ चढ़ी ऐती सूरज देबू, कह दे सब बाराती पुकार जी। सत घोड़ा रथ चढ़ी ऐती सूरज देबू, कह दे सब बाराती पुकार जी। भूखल पिया सलती बई बटराउर जो हे, कहरिया रघिया सुरी कार जी। भूखल पिया सलती बई बटराउर जो हे, कहरिया रघिया सुरी कार जी। लागल ध्यानमा सबके पूर्व के ओरिया, रउए से नहिया के जुड़ल सबके डोरिया। लागल ध्यानमा सबके पूर्व के ओरिया, रउए से नहिया के जुड़ल सबके डोरिया। कहाँ ठहरल रथबा होता जी देरिया, कहाँ ठहरल रथबा होता जी देरिया। तनिका करी ना उपकार जी। भूखल पिया सलती बई बटराउर जो हे, कहरिया रघिया सुरी कार जी। एक शीतल पनिया शीतल बेअरिया, ऊपर से हो देवा चूए ओ हरिया। एक शीतल पनिया शीतल बेअरिया, ऊपर से हो देवा चूए ओ हरिया। तहनी सादाया दे खाई हे दीनानाथ, तहनी सादाया दे खाई हे दीनानाथ। सबका के करी नाउ धार जी। भूखल पिया सलती बई बटराउर जो हे, कहरिया रघिया सुरी कार जी। कदुआ फरो है 120 गे मैला मेला में। अगे माय एको कदुआ नहीं है, कदुआ सब की भेलै? राधवा अजी ए राधवा, बाक सुनबो न कर हखिन। की होले भौजी, काहे हल्ला कर रहलो? अजी कदुआ तोड़ लेल हो की? नहीं भौजी, हम नहीं तोड़लियो। अच्छा, एकर मतलब कोई छाड़ा कदुआ तोड़ के ले भागले। हे भगवान, जे छाड़ा कदुआ तोड़लकै न ओकर दुनो हाथा लूल हो जाए, ओकरा टीवी हो जाए, ओकरा कैंसरवा हो जाए। अजी की होला या भौजी, काहे भोरे भोरे केकरा गरियले हो? हां तो की गरियबो नहीं करिए की? देखो तो सब कदुआ तोड़ के ले भागले। ए बिकी, उहे सब त नहीं हले हो। क्या सब हले जी? अजी भौजी देखो साफ कहियो सुखी रहियो, हम चेहरवा त नहीं देख पैलियो काहे कि अन्हार हो गेलो, लेकिन देखलियो कि तीन गो छौड़ा हाथा में कदुआ लेके ओने पासी टोलिया देना जा रहल है। अजी तब ओकर भगवान विचार करथिन। खींचा खींचा लेके गेलै ढेरावा छोड़ देलकै। हे भगवान, छोड़ा के दुनू अखिया फूट जाए। खींचा खींचा लेके गेलै ढेरावा छोड़ देलकै, ढेरावा छोड़ देलकै। छोड़ा दो गलाबा के जलमल कदुआ तोड़ लेलकै, छोड़ा दो गलाबा के जलमल कदुआ तोड़ लेलकै। देला से फायदा नहीं हो तो अब तोरा गाड़ी भौजी। अजी गाड़ी की पता चल जाते तो मारा मारी भी हो जाते। देला से फायदा नहीं हो तो अब तोरा गाड़ी भौजी, अब तोरा गाड़ी भौजी। कदुआ बेच के पी गेल हो तो छौड़ा तारी भौजी, कदुआ बेच के पी गेल हो तो छौड़ा तारी भौजी। लेकिन जे भी कल के बहुत गलत कल के ना हो बिकी। हाँ भाई, गलत तो करबे कल के हो। अजी इतने ना ई प्लास्टिकवा के डिब्बा की बिगड़ले हले ओकरा से ओकरो फोड़ देलकै। अजी घरे के हो तो सीआईडी में लागल, पड़ गेलो भारी दुश्मनी निभावल, कोई अपने हो तो ए भौजी। छड़ा कहियो दिन नहीं पैतै हमर शराप पड़तै, कोढ़िया निर्वंशा के हाथ में करनवा धरतै। होलै प्लास्टिक के डब्बा एकरो फोड़ देलकै, एकरो फोड़ देलकै। छड़ा दो गलाबा के जनमल कदुआ तोड़ लेलकै, छड़ा दो गलाबा के जनमल कदुआ तोड़ लेलकै। अजी हमरा तो अमितवा और राहुलवा पर शक जा है, उहे सब इधर उधर घूमत रह है। अजी भौजी की बोलो, अमितवा अब स्टार बन गई तोर कदुआ तोड़ लेते जी, और राहुलवा भी तो ओकरा साथे मुंबईये में रहो है। फोन करके काल्हे मंगल के हलमैया, की कहबै कदुआ ले अइतै जब भैया। अजी तू ही बताओ ता। अजी नहीं करहो तू इतना अब फिकीर ए भौजी, धीरज धरहो कदुआ फरे लगत फिर ए भौजी। जानबे करो हो बढ़ल है बेरोजगारी ए भौजी, बेरोजगारी ए भौजी। कदुआ बेच के छौड़ा पी गेल हो तो तारी ए भौजी, कदुआ बेच के छौड़ा पी गेल हो तो तारी ए भौजी। हाँ तो पता चल जती तो नाको मुँह थुरा जेते। अरे बेटा, अरे जल्दी निकली ने रे, पूरा गांव चल गए, ई सब घरे में अनबेरा कैले है। अगे मैया, हम तो तैयारे नहीं होगे, अपन पुतैया के ने कहीं पता नहीं की कर लो घुस के भीतरा में। अजी मम्मी आ रही है, फेयर लवली लगा ले रही, बस लिपस्टिकिया बाचल है, लगा के आ रही। हलले देखी पूरा गांव के दौरा घाट पर चल गए तो अभी फेयर लवली लिपस्टिकिया लग रहा। अजी आ गेली पापा, तोनी सब बड़ भूको हो। अरे बेटा, छोटिया के नीचे उतार दे नहीं पैदल चलते। हले ले दौरिया तू उठा ले। पापा गोदी, पापा गोदी, पापा। हले ले देखी कौची लियो दौरिया मैया, मैं एगो भेटौरा करे लगलो। आहे कन्हैया, बुतरुआ के संभारा न है। आगे छोटी आगे एने आ। अरे बेटा रे चल, देरी हो रहा हो। हाँ मैया चले ने, हम तो उठा लियो दौरा। आहे कन्हैया, गीतिया गाओ ने। आगे पापा के पास जो ना। अजी एकरा गोदिया ले काहे ना हो, ई हमरा के बकैले है। तो हम खाली ये की अक्षय उक्षय फुटल हो नहीं जना लोग के माथा पर दौड़ा ले रही है अब रिका दौड़ा लिए। जय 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 छठी मैया, जय जय सूरज गोसैया। दूर बड़ी गंगा जी के घटिया पिया, पैदल चले में रोवे छोटिया पिया। जय जय छठी मैया, जय जय माँ। अरे दूर बड़ी गंगा जी के घटिया पिया, पैदल चले में रोवे बेटिया पिया। काहे बूझो हो नहीं परेशानिया, गोदिया ले हो एकरा। माथा पहकै दौरा बागे उतारुआ कैसे लिया धनिया। माथा पहकै दौरा बागे उतारुआ कैसे लिया धनिया। जय जय छठी माँ, जय जय छठी माँ। गोदी चढ़े खाती कानो है जी, एको गो बात नहीं मानो है जी। तब तो ले काहे लई गोदिया, इतना महंगा साड़ी लेटा नहीं जैतई। कहो ही ओ गोदी में टांग गे धनी, कहा जमी बच्चा के सामांग गे धनी। आजी सामान के बात है, लेटा नहीं जैबई। अरे गोदी चढ़े खाती कानो है जी, एको गो बात नहीं मानो है जी। कहो ही ओ गोदी में टांग गे धनी, कहा जमी बच्चा के सामांग गे धनी। ए जी ही ऐसो कवार तोहर कोनिया। हां ऐसो बारिया रे तो ही नहीं। माथा पहकै दौरा बागे उतारुआ कैसे लिया धनिया। माथा पहकै दौरा बागे उतारुआ कैसे लिया धनिया। चंदन यदुवंशी देवे लगलो झार, कैसे लिए गोदी नहीं पैबै संभार। अजी ऐसे काहे करो? नहीं तो कैसे करियो? एकर मैया हखी गोदी उठावे पड़तौ, छठी गते यार गते बाबे पड़तौ। अच्छा ई कहीं लिखल है कि मैया उठैतई? अरे चंदन यदुवंशी देवे लगलो झार, कैसे लिए गोदी नहीं पैबै संभार। एकर मैया हखी गोदी उठावे पड़तौ, छठी गते यार गते बाबे पड़तौ। अमित बोलो नहीं ऐसन बचानिया। कैसन बोल देलियो जे तोरा लहर गेलो। माथा पहकै दौरा बागे उतारुआ कैसे लिया धनिया। माथा पहकै दौरा बागे उतारुआ कैसे लिया धनिया। आजी उठा ले ना, अब तो पहुँचिए गेलिए। सात घोड़ा रथ चढ़ी ऐती सूरज देबू, कह दे सब बाराती पुकार जी। सात घोड़ा रथ चढ़ी ऐती सूरज देबू, कह दे सब बाराती पुकार जी। भूखल पिया सलती बई बटराउर जो हे, कहरिया रघिया सुरी कार जी। भूखल पिया सलती बई बटराउर जो हे कहरिया रघिया सुरी कार जी। लागल ध्यानमा सबके पूर्व के ओरिया, रउए से नहिया के जुड़ल सबके डोरिया। लागल ध्यानमा सबके पूर्व के ओरिया, रउए से नहिया के जुड़ल सबके डोरिया। कहाँ ठहरल रथवा होता जी देरिया, कहाँ ठहरल रथवा होता जी देरिया। तनिका करी ना उपकार जी, भूखल पियासल तिबई बटराउर जो हे कहरिया रघिया सुरी कार जी। एक शीतल पनिया शीतल बेअरिया, ऊपर से हो देवा चूए ओ हरिया। एक शीतल पनिया शीतल बेअरिया, ऊपर से हो देवा चूए ओ हरिया। तहनी सादाया दे खाई हे दीनाना, तहनी सादाया दे खाई हे दीनाना। सबका के करी नाउ धार जी, हाँ भूखल पियासल तिबई बटराउर जो हे कहरिया रघिया सुरी कार जी। आगे अंजलिया सब कोई तैयार हो गेलै, अभी तक मेहमान सुतले हखिन, उठा ही ने उ घटिया पर नहीं जैथिन की? अच्छा ठीक है मैया उठाओ ही। ए जीजाजी, जीजाजी, आजी जीजाजी उठो ने। हर तरीके आज की होलो जी, हल्ला हल्ला कैले हा। आजी उठो ने जी, सब कोई जा रही है तू अभी ले सुतले हो। अजी की कहियो तोहनी सबके, हम यहाँ आ गेलियो उ बहुत थको, समझ रहा कि कितना परेशानी झेल के आवे पड़ले है। आय माई ऐसे बोल रहा हो, छटघटिया नहीं जेबू की? अजी नहीं जा पैबो की बतैयो, नहीं गोड़ काम करो, नहीं हाथ काम करो, नहीं देह काम करो, को सब तो दर्द से लगो एकदम तबाह हो लियो की बतैयो। आई जी दिल्ली से ट्रेन में आयल हो कि पैदले आयल हो? अजी अलिए ट्रेन में, लेकिन टिकटवा तोर बाबूजी करवा के भेजल कुनल की, एकाएक का लो आवे लगी अलिए, टिकट टिकट न मिले, बाथरूम मात्र लोड होके अलिए। हंसो हंसो जितना हंसी आवो को हंस ला। आहो जीजा उतना होबो है, अब चलो घटिया पर। अजी काहे ले जीत कर रहा, सुना हमर दिक्कत। जय जय छठी मैया, बहरे से बहरे अलियो ससुराल, पैदल नहीं चल पैबो गंगा किनार। अजी जीजा तू चिंता मत कर। बहरे से बहरे अलियो ससुराल, पैदल नहीं चल पैबो गंगा किनार। अजी मेहमान तो तोरा पैदल जाए ले के कह रहे हा? 500 रुपया दलिया राहुलवा के टोटो लेके आ रहा, सब मिलकर टोटोवे में चलिया। ए जीजा सुना, भाड़ा पे कल ही टोटो ए जीजा जी, छठ घाट पे खिंचई मेहमान चलो ने, एक तो इतना दिन बाद आयल हो। हा गांव जवार तनी देखते कि जुगल के दमदा आयल है। हाँ मेहमान सही को है, तनी चलो ने। दौरा सजल है नींबू से उसे अर्घ देवे चलो सूरज देवो के। जाई के नहीं तनियो करे हमर मान, कारण से कैलिए सफर टूटई बदान। छठी मैया सब दुख दूर करथुन जीजा, दरदिया सब हर लेथुन। दौरा सजल है नींबू से उसे अर्घ देवे चलो सूरज देवो के। जाई के नहीं तनियो करे हमर मान, कारण से कैलिए सफर टूटई बदान। ओ जुगलदा, जुगलदा हो, निकलो सब बाहर निकलो, आ गलियो टोटो लेके। देखो मेहमान टोटोबो आ गले, चलो ने, अब की देरी कैले हो। अजी जीजा चलो, अब की नाटक कैले हो। पूरा करबे पूजा के मोटो ये जीजा जी, छठी घाट पे खिंचैबै चलो फोटो ये जीजा जी। छठी घाट पे खिंचैबै चलो फोटो ये जीजा जी। आगे अंजलिया पियरिया ला के दे मेहमान के पहने लगी। आगे पहनथू तब न गे, लगो हखिन अभी तक रुसले हथिन। ए मेहमान पहन लेहो ने, तोरा हमरे कसम ऐसा कर रहा अच्छा लग रहा हो। पियरी पेन्हो न करो देर जी, नहीं तो बीत जैतै अरघ के बेर जी। मनभो नहीं बात जदी चलाए साली, अमित के गीत पर बजाबो तोई ताली। आगे रितुआ लाही पियरिया मेहमान पहने लगी तैयार हो गेल। पियरी पेन्हो न करो देर जी, नहीं तो बीत जैतै अरघ के बेर जी। मनभो नहीं बात जदी चलाए साली, चंदन के गीत पर बजाबो तोई ताली। अरे अब तो हनी सब गीतिया गाहिन गे, मेहमान तो धोतिया पहनल तैयार होइए गेलखिन। पेन्हू जीजा जी पियरिया चलो छठी माई के घाट। आगे अंजलिया जीजा जी निकल गेल खुन, निकल गेल खुन। रिलवा बनैब साथ दूठो ये जीजा जी, छठी घाट पे खिंचैबै चलो फोटो ये जीजा जी। छठी घाट पे खिंचैबै ए चलो फोटो ये जीजा जी। अच्छा ठीक है चलो सब। अरे राहुल बा टोटोबा स्टार्ट कर। आई माई सब कुछ हो गेलै, अभी ले पंडित जी नहीं अलखुन, मुड़नवा कैसे होतई? रुको ने मम्मी, अभी छोटुआ के पापा गेलखुन ना पंडित जी के बुलावे, अब आइते होथिन। आई माई पंडित जी के टांग टूंग के ले आ रहा है, की होलै पंडित जी के? प्रणाम पंडित जी, की होलै? आजी हो तो की ई सब रंगदारी करो, हम कहियो इस बार मुड़ना नहीं करेबो तो देखो टांग टूंग के लेलको हा, ऐसे होबो की? काहे गुस्सा रहलो पंडित जी, की घटलै बताहो ने, करबै पूरा। हाँ पंडित जी बताहो ने की घटलै। कहो कि की घटलै, हमर 7 खानदान के तो बाकी हो जी, तोर दादा के मुड़ना हमर बाबा करैलको, आ तोहर मुड़ना हमर बाबूजी करबैलको, तोर बाल बच्चा के मुड़ना अभी तोर पोता के मुड़ना करवा रहलियो, आज तक कुछ जानो यो की? ए पंडित जी जे होलै से होलै, अबरी जे उचित होतै तोहर मिल जतै, चिंता नहीं करो। अजी नहीं जी, अबरी पहले लेबो ओकर बाद मुड़ना उड़ना करेबो। हे पंडित जी पहले करवा देहो मुड़नवा, तोरा की चाही पहले तू बता देहो, सब पूरा होतो। अजी नहीं जी हम नहीं करेबो मुड़ना, हम जाइयो। ई पाड़े काहे ले भाव खा है हमरा नहीं पता है, पूरा गांव घर में एके गो हइये है दू लरुआ पाड़े। अजी फुसुर फुसुर कौची बोलो जी, जे बोलो कको सुना के बोला। अजी कुछ नहीं बोल रहा खुन सरकार, करा दे हो न मुड़नवा। आज की हको पंडित जी बोलो परेशानी, आज नहीं मुड़नमा करैबो जजमानी। ऐसा काहे ले कैले हो पंडित जी? ए जी अरे की हको पंडित जी बोलो परेशानी। अजी आज नहीं मुड़न मा करैबो जजमानी। आज कराहन जी सब कुछ मिल तो छठ घाट बहोबो न परेशान। ई बतिया तो एकदम नहीं बोलो, सुन के हमारे एकदम ब्लड प्रेशर हाई हो जा को। काहे पंडित जी बड़ी गुस्सा को तो कह रही कि बार देबै तो देबै, चिंता कोची करो, की मांगो खाली बोला। हाँ पंडित जी की मांगो हो खाली तू बोला, बस सब पूरा हो तो। अजी तो अनी सब का खाली बोलिए रहो को, आज तक कुछ दलो आ सुना। पिछलो साल के बाकी हो बदी कुर्ता धोती ले बोय जा जा अजी पिछलो साल के बाकी हो बदी कुर्ता धोती ले बोय जा जा। आई पंडित जी ऐसा चीज मांगला कि बाजार है कदा पर कुर्ता धोती के दुकान है तोरा खरीद के दिए, उ तो बादे हम नहीं देबो। अजी नहीं जी लाबो हमार झोला चला लियो, बात के लफड़ा हम नहीं रखबो। ए पंडित जी टाइमा बीतल जा रहा है, काहे लफड़ा कैले हो, चलो मुड़न करो। हे जजमानी देखा एक बार के बात नहीं है, ये हमार खानदाने से चलल आ रहा है, आज तक कुछ नहीं दलखिन है सब। पक्का मना में दे के थकल हो, एगो से वो ना देल हो, बाली बच्चे दलिया उठा के जल्दी घर गेल हो। आई पाले खेलबा तो न घेनियल, पहले अच्छा से बोलो। मुड़ना के बाद करैबो पर पूजाई, कुर्ता धोती अबरी देबो पेन्हाई। फुसलाबो जी मन पसंद तो सर के देबो, देबो न रखल पुरान। अच्छा ठीक है तो कहो हो तो हम मान जाइयो, लेकिन धोखा नहीं करिया। आगे पंडित जी मान गेलखिन तो सब गीतिया गाही ने। बबुआ के मौसी हजमा तोरे दे बहुरे रे, हजमा तोरे दे बहुरे रे, हजमा ठीक से कटी है बबुआ के ए जजमानी रुको रुको रुको, ई सब देखिए ज्यादा हो रहा लो। आज की होले पंडित जी अब की होले, गीतिया तो गाबेल दे हो। काहे गाबे देबै जी? आई जी सब काम हम करेबै, मंत्र उंतर हम पढ़बै, मुड़न उड़न हम करबै भाई, अब बउआ के मौसी नौआ के मिलते। देख पाड़े हमर सामान में हेर फेर नहीं कर, नहीं तो देख तुरबा। अरे कि कोई पाड़े तोरे इतना हिम्मत के तो हमरा बोलमी, हमरा पर तो के हम तोरा पर ये नौआ। जी शांत रहो जी शांत रहो, दोनों अपने में काहे लड़े लगला? लड़िए नहीं जजमानी, ऐसा बात ये बोलो तो आनी सब। पिछलो साल के बाकी हो बाकी कुर्ता धोती ले बोय जा जा। अजी पिछलो साल के बाकी हो बाकी कुर्ता धोती ले बोय जा जा। Music by Tinku Tufan. हमारा थकल हो अब की नाही थकैबो जी, आज 551 के बिना नाही पूजा करैबो जी। ले कुर्ता धोती के बाद नहीं इतना पैसा होती। अपने हम तोहरा कर देबो खुश जी, निके सुखे रहे बाबू अमित पीयूष जी। धन दौलत घटो है नहीं ब्राह्मण के कैला से दान। हाँ पाड़े सब तोरे दान कर दिए, खेत पथारे लिख दिए तोरा। अजी कुछ बोलो हो की जी, बोलो तो सुना के बोलो। नहीं पंडित जी हम कर दिल सही कर लो तो। हम समझ गेली जजमान। अरे नौबा तो हंसो ही काहे ले। पिछलो साल के बाकी हो बाकी कुर्ता धोती ले बोल जा जा। आज पिछलो साल के बाकी हो बाकी कुर्ता धोती ले बोल जा जा। ए नौबा पंडित जी तो मन खुश कर दिलिए, तू कुछ नहीं लमा की? नहीं जजमान हमरा खाली बबुआ के मौसी दे दवन। फिर कोई बबुआ के मौसी हम कने जीवन नौबा। अरे रे इसको रोको रोको रोको, इधर कहाँ घुसल आ रहा है? ये पियर धोती होती पहन के थाना में क्या हुआ जी? अरे कहाँ बताए मैडम, हमरा फुलचनिया के झुमका बुला गया, हमरा तो दुनिया उजड़ गया। अरे ये दुनिया उजड़ गया, झुमका भुला गया, ये क्या तुम बोल रहे हो? क्या हुआ मैडम? छठ घाट पे हमरा मौगी के झुमका भुला गया, चलिए ना आप खोज दीजिएगा। हमको तो चाहिए ही, चाहे आप जहाँ से लेके दें। देख रहे हैं ना मैडम, बड़ी प्रॉब्लम में है, आप मेरा हेल्प कीजिए। हे भगवान, तुम लोगों का क्या माजरा है, कुछ समझ नहीं आ रहा है। पहले तुम रिपोर्ट लिखवाओ, चलो। सुन रहा है ना विनोद, मैडम रिपोर्ट लिखवाने बोल रही है। अहो तो लिखवा दें हो, एरम गी जाए। धोती पियरिया पहन के आए हैं, साथे में हरिया लेके आए हैं। धोती पियरिया पहन के आए हैं, साथे में हरिया लेके आए हैं। का कहे माथा पगला गेले। अरे क्या हुआ बोलोगे? अरे चुप रहो चुप रहो, रिपोर्ट लिखवाओ, मैं तुम्हारा हेल्प करूंगी। नाचो हलै मौगी। तो क्या हुआ? डीजे पे नाचो हलै मौगी, ओकर बाली भुला गेलै। अच्छा ये बात है। डीजे पे नाचो हलै मौगी, ओकर बाली भुला गेलै। अरे तो वहाँ तुम ठीक से खोजा था, ये बताओ। अरे मैडम गोइते गोइते हम परेशान हो गए हैं। क्या विनोद, हम सही बोल रहे हैं ना? हाँ मैडम सही बोल रहा है, बहुत खोजल गए लेकिन नहीं मिल रहे। चलिए मैडम जी चल के कीजिए सदाच जी, जो भी देना होगा देंगे खर्च जी। चलिए मैडम जी चल के कीजिए सदाच जी, जो भी देना होगा देंगे खर्च जी। अरे पैसा लेने वाले हम तो सिपाही नहीं है, ये रिकॉर्ड है मेरा, घुस खाई नहीं है। अरे चाय पानी का लीजिएगा ना मैडम। अरे तो सब के सामने मत बोलो पागल। हो ईमानदार बुझा गेलै, छठ पे नाचो हलै मौगी, डीजे पे नाचो हलै मौगी, ओकर बाली भुला गेलै। डीजे पे नाचो हलै मौगी, ओकर बाली भुला गेलै। बहुते हम खोजे नहीं मिला गहनमा, होके मजबूर हम आए हैं थानावा। बहुते हम खोजे नहीं मिला गहनमा, होके मजबूर हम आए हैं थानावा। अच्छा चंदन यादवंशी सुनिए मेरे बतिया को, बाली भोर में भुलाया है कि रतिया को। बात है जी अभी के। अच्छा तो ऐसा बात है। चंद से मन बौखला गेलै, छठ घाट पे नाचो हलै मौगी। तो क्या हुआ? डीजे पे नाचो हलै मौगी, ओकर बाली भुला गेलै। अच्छा ये बात है। डीजे पे नाचो हलै मौगी, ओकर बाली भुला गेलै। अच्छा ठीक है, चलो तलाशी करते हैं। कदुआ ले लो कदुआ, ए कदुआ ले लो कदुआ। अजी चाची, अजी भौजी, आवो जी ले ला 50 के जोड़ा, 50 के जोड़ा। एते महंगा जी? अजी भौजी तो परबो हम सस्ता खोजो हो। हेलो हेलो हेलो, देख बोलना तो बोल, समझ गई ने। बिजनेस टाइम में फोन फान नहीं कर पाए। अरे तब फोन कैले हुए एगो कामे से न रे, बिना मतलब के थोड़ो ना फोन कैले। अच्छा तो की बात हो बताओ। कैले ही सब्जी के खेती बतैल कोई मधुआ रे छौड़ा। आगे हम नहीं बाबूजी लगा दलखिन 4 कट्ठा में। कैले ही सब्जी के खेती बतैल कोई मधुआ रे छौड़ा, सखी मधुआ रे छौड़ा। मैया छठ करतई दे दी हे गो कदुआ रे छौड़ा, मैया छठ करतई दे दी हे गो कदुआ रे छौड़ा। रखले रहबौ तोरा ले तोड़ के भोरे गे छौरी। आगे सवेरे सवेरे आज यहाँ ताजा मिलतो। रखले रहबौ तोरा ले तोड़ के भोरे गे छौरी, भोरे भोरे गे छौरी। बाकी कदुआ लेबे ले आबे पड़तौ तोरे गे छौरी, बाकी कदुआ लेबे ले आबे पड़तौ तोरे गे छौरी। बोल मंजूर हौने गे? अरे नहीं रे, हम नहीं आ पैबौ। भर पर बनाए हक छुट्टी रे छौड़ा, करे के है नी पपोती रे छौड़ा। गे छौरी जानो ही औ केतना तो कमासु तो हखिंगे, छठी मैया के नाम पे इतना नहीं तो झूठ बखिंगे। भेज देबो जैतो भैबा हमर लडुआ रे छौड़ा, जैतो लडुआ रे छौड़ा। मैया छठ करतई दे दी हे गो कदुआ रे छौड़ा, मैया छठ करतई दे दी हे गो कदुआ रे छौड़ा। ढेर दिन से छौरी ना अइले नजरावा, कदुए बहाने देखाई दे चेहरावा। कि लागो है लाज हमारा जाए में तोरा टोलावा रे, काहे ले जिद करो ही अमित आशिक रहुलावा रे। भले तू ले लिए सखी के अपना जोरे गे छौरी, हे गे जोरे गे छौरी। बाकी कदुआ लेबे ले आबे पड़तौ तोरे गे छौरी। मैया छठ करतई दे दी हे गो कदुआ रे छौड़ा। अरे बेटा, अरे जल्दी निकली ने रे, पूरा गांव चल गए, ये सब घरे में अनबेरा कैले हैं। अगे मैया हम तो तैयारे नहीं होगे, अपन पुतैया के ने कहीं पता नहीं की कर लो घुस के भीतरा में। अजी मम्मी आ रही है, फेयर लवली लगा ले रही है, बस लिपस्टिकिया बाचल है, लगा के आ रही है। हले देखी पूरा गांव के दौरा घाट पर चल गए तो अभी फेयर लवली लिपस्टिकिया लग रहा। अजी आ गेली पापा, तोनी सब बड़ भूको हो। अरे बेटा छोटिया के नीचे उतार दे नहीं पैदल चलते, हले ले दौरिया तू उठा ले। पापा गोदी, पापा गोदी, पापा। हले ले देखी कौची लियो दौरिया मैया, मैं एगो भेटौरा करे लगलो। आहे कन्हैया बुतरुआ के संभारा न है। आगे छोटी आगे एने आ। अरे बेटा रे चल देरी हो रहा हो। हाँ मैया चले ने, हम तो उठा ले लियो दौरा। आहे कन्हैया गीतिया गाओ ने। आगे पापा के पास जो ना। आजी एकरा गोदिया ले काहे ना हो, ई हमरा के बकैले है। तो हम खाली ये की अक्षय उक्षय फुटल हो न जना लोग के माथा पर दौरा ले रही है, अब का दौरा लिए। जय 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 छठी मैया, जय जय सूरज गोसैया। दूर बड़ी गंगा जी के घटिया पिया, पैदल चले में रोवे छोटिया पिया। बेटिया पिया, पैदल चले में रोवे बेटिया पिया, काहे बुझो हो नहीं परेशानिया। गोदिया ले हो एकरा। माथा पहकै दौरा बागे उतारुआ कैसे लिया धनिया, माथा पहकै दौरा बागे उतारुआ कैसे लिया धनिया। जय जय छठी माँ, जय जय छठी माँ। गोदी चढ़े खाती कानो है जी, एको गो बात नहीं मानो है जी। तब तो ले काहे लई गोदिया, इतना महंगा साड़ी लेटा नहीं जैतई। कहो ही ओ गोदी में टांग गे धनी, कहा जमी बच्चा के सामांग गे धनी। आजी सामान के बात है, लेटा नहीं जेबई। अरे गोदी चढ़े खाती कानो है जी, एको गो बात नहीं मानो है जी। कहो ही ओ गोदी में टांग गे धनी, कहा जमी बच्चा के सामांग गे धनी। ए जी ही ऐसो कवार तोहर कोनिया। हाँ ऐसा रे तो ही नहीं। माथा पहकै दौरा बागे उतारुआ कैसे लिया धनिया, माथा पहकै दौरा बागे उतारुआ कैसे लिया धनिया। चंदन यदुवंशी देवे लगलो झार, कैसे लिए गोदी नहीं पैबै संभार। अजी ऐसे काहे करो? नहीं तो कैसे करियो, एकर मैया हखी गोदी उठावे पड़तौ, छठी गते यार देवावे पड़तौ। अच्छा ई कहीं लिखल है कि मैया उठैतई? अरे चंदन यदुवंशी देवे लगलो झार, कैसे लिए गोदी नहीं पैबै संभार। एकर मैया हखी गोदी उठावे पड़तौ, छठी गते यार देवावे पड़तौ। अमित बोलो ने ऐसन बचानिया। कैसन बोल देलियो जे तोरा लहर गेलौ। माथा पहकै दौरा बागे उतारुआ कैसे लिया धनिया, माथा पहकै दौरा बागे उतारुआ कैसे लिया धनिया। आजी उठा ले हो ना, अब तो पहुँचिए गेलिए।